वालेकुम, this is mister Mir और आज मैं इस वक्त हूँ उमरकोट डिस्ट्रिक्ट में और उमरकोट डिस्ट्रिक्ट के एक जोगी गांव में गोगो महाराज से मुलाकात हुई है और आपको भी दिखाते हैं कि गोगो महाराज जो है वो कैसे हैं। बाबा अरे पक्का कम ठीक है। तैयार हो जा। दुआ कर गोगा महाराज। सही बाबू ही भला। अच्छा। हाँ, ही बाबू ही भला। 6 महीने अल्लाह जो नज़ारो है, 6 महीना पूरा थींदा ना। पोइ ही बूथ चालू थींदो, ही बंदि थींदो। ही अल्लाह जो नज़ारो आहे, ही बाबू ही भला। ये खानदानी यही पेशा है और सांप रखना, सांप पकड़ना, सांपों को पालना, यानी कि सदियों से हमारा यही। और उनको पकड़ने के बजाय जैसे लोग इंसान इंसान से डरते हैं, मगर हम सांप से नहीं डरते। 370 नांग बला जी साहब जातूं आहे। इन में सभिनि में हे जेको हे नस्ल आहे, हे कारीगर आहे। ही 100 साल टिपी वञे न त पोइ ही माना हाजी थी वेंदो, माण्हू थी वेंदो आहे ऐं माना देह क़ैबात थी वेंदो आहे। पोइ माना रूप मटाईंदो आहे ऐं पोइ माना जिते मिल्कियत हूंदी न पूर्ण, त बि उते वञी वेही। खुराक खीर, पाणी, अटो, मेट, गोश्त, आनो, कुकड़ी। हाणे सिंध टुकर में ऐं लाल में, उत्तर में, सिंध में इन जो नस्ल घटि आहे। नस्ल घट है। त ही जेका ही थर आहे, थर जबल, इन में नागन जो हर नाग जो क़िस्म आहे। हा, जंहिंजी कुल मार भला आहे। अच्छा, घणा क़िस्म ॿुधायो था? ऐं माना 370 नाग ढूंढियूं, नाग बलायूं, हरण, खरण, डूमी, सूमी, सिगरियो, वाचर, कुंभारी, लुहारी, कोरखन ऐं माना ही असांजा जोगी बि इन बयान कई मरी विया। नांग। असां वटि ॿुध, असां वटि फीणो आहे, असां वात का चूसींदासूं। ॿियो इन ई नांगनि जो मणियो आहे, उहो बि मथे चाढ़ींदासूं, ज़हर कढींदो। नंढड़ो बचो आहे, माउ जो कंहिं खीर पींदो आहे, ईअं ज़हर कढी तव्हांखे खाया मुआ ऐं माना खारिया, पर असांजी खानदानी आहे, पर टिरिया पिया आहियूं नांग। कीअं पकड़बो आहे? बाबा, हिकिड़ो अखर न आहे, क ततर सुवा मतर न आहे, गुर सवा ज्ञान न आहे, उस्तादी बगैर रस्तो न आहे, ॿिज सवा ॿनी न आहे, बुनियाद खां सवा भित न आहे। हाणे हिकिड़ो अखर हुजे त तोखे ॿुधाए छॾियो साहब। हाणे ही त हाणे वॾो जहांगीर, हाणे 6 महीना आहे साईं। 6 महीने में असांजो माना पीरार पीर दस्तगीर जो गौस पीर जो हिन ते कड़ो चालू वेठो। 6 महीना पर पूरा थींदा, तारीख़ लिखी पई आहे, हिन में हिकिड़ो कलाक बि रखे कोन सघे। पोइ असांखे इहे ई नाग असांखे नुक़सानु। और हमारे जो है वो बुजुर्ग यहाँ पर जो जोगी कॉलोनी में मिस्टर अम्ब, उन्होंने हमें जो है बताया, सांपों की हिस्ट्री भी बताई और सांपों के काम भी बताए और काम भी बताया। देखिए, ये एक किस्म का हुनर है और ये अपने हुनर में महारत रखते हैं और यही सांप इनके लिए कभी-कभी अजियत का सबब भी बनते हैं और यही सांप इनके लिए बरसर रोज़गार का सबब भी बनते हैं। रोज़गार भी इन्हीं से है तो तकालीफ भी इन्हीं से होती है, लेकिन इन्होंने अपना ये काम जो है वो कभी छोड़ा नहीं है। ये इनका खानदानी काम है और ये खानदानी काम सांपों को पकड़ना, उनको पालना और फिर छोड़ देना और उन्हीं सांपों का शो करके बच्चों का रोज़गार करना, बच्चों की रोज़ी रोटी का इंतज़ाम करना, ये इन्हीं सांपों के साथ है। तो सांपों के साथ ज़िंदगी बसाने वाले ये थे हमारे अम्ब और उमरकोट के ये चीलबंद गांव के लोग। हींअर जेके जोगी आहिनि न, त माना जिराम जोगी आहे, खमसो जोगी आहे, हिरे फनकार जा आहिनि, अंब जोगी थियो, सोडो जोगी थियो, इहे माना उहे ॿिया ड्यूटी मंझि बि आहिनि, डॉक्टर आहिनि, के पुलिस मंझि आहिनि, के फ़ौज मंझि आहिनि। शुक्र आहे मालिक जी, हींअर छोकिरा बि माशाअल्लाह सभु माना हिन ॻाल्हियुनि ते अची विया आहिनि। हींअर पढ़नि पिया, कोई 18 क्लास, कोई 15 क्लास, कोई 17 क्लास, सभु को पढ़नि पिया। बाक़ी हाणे आउं हिकिड़ी ॻाल्हि आहे, पढ़ियल कोन आहियां, अणपढ़ियो आहियां, पर पटेल आहियां ॻोठ जो। हींअर पढ़ाई ते नंढो वॾो शुक्र आहे मालिक जी, सभु पढ़नि पिया। कारोबार इहो आहे त घणा त हींअर मेलनि में मज़ूरी ते आहिनि। हा। باقي قسمتي پنڻ وارو به ڪم هلي ٿو. بلا وارو اهو ته اسان جو ابو ڏاڏي کان وٺي اچي ٿو. ها جن جي اگر نانگ گهمائڻ ڇڏيو ته به نانگ جو.